डे सुनाड़ो कोई काट रहे Mom, it is ulta like this. Ulta answer. That one. Dada. See that one. हाँ तू काट पाना ले तू काट पाना राम के काटे हैं जय की भाई Hey, where is the light? लाइट ना Okay, rao. Hey, how old My is baby she? rao. How old is she? 84 what 31 डेट ऑफ बर्थ इज 31 83 है 31. My kitty का और सही हम 83 83. हाले झाली ऑलरेडी आणि हा म्हणता 85 म्हणून नाही म्हणलं काय 86 सांगलाय रे छोटी आता तू काय म्हणलं आता किती हां माझ्या दोन मुली आहेत. 93 शी ऑल्सो स्टे फॉर 93 चला सगळे मुलगा राव राव हाऊ यू चल इथे सीट आहे कम काय मत बाबा उठ Who bring them? प्रॉब्लेम होता है जाना भाई भाई Big one and make Dada big one. No, big one. Yeah, नो नो यू कैन मेक अप 83 का मर मार रहा था मला अबे रिकॉर्डिंग होता तो वेट यू चल दे हम गली लड़की हां है 1, 2, राव राव एना लाइट दे यार ना बाप Sit there, sit there. चल इधर आ रहे कम ये दिस साइड 1, ये मेक द गिव द प्लेस टू 2, सिट यार हसन कम से बढ़िया राव हसन राव जेनी हसन फ्रॉम हियर यू कम दादा से पास से तू यहाँ रह मैं फ्रॉम हियर बस तो ये ना बाबे ना राजे देखियो हां ऐसा ओके देखियो तू ना तू का तू मोड़ आउट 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 बाबा इसको ये ना Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Peace to all my soul. ये क्या Peace for Happy birthday, Murokar Utatujo. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday. Happy birthday. देख छोड़ो इतना इसको आसाना जैसे तोड़ल है देख रोज टेक जैसे तोड़ल है वैसे तोड़ल है इंसान अभी तोड़ वाला का तोड़ वैसे तोड़ल है चल इंसान है ये गिव इट टू देम या कर आप चल Erika, ये इनका कैमरा है तो काट गो que nato di sietolo di gojechadar beoto Estola dam se advantolo ego dam so natolo ये तू बात करता होगा सकता सोना बैठा Ya kushi aste वो गिव oh shiva Hey, doesn't come, don't waste time. mogan tuja raste itlo Hey, Baba, wait. sodi hey, give up and we should go. padri santolomi Yeah, but what doesn't dito stoki Hey, Baba, give mine. Both of you, come this side. Come this side. Give mine. Give mine.
Disabegin siung treta ta ta kurura. Come, Dawson, go that side. Like girl, you are acting on it. Sosar poshe aapna pura Sosar Go and pass it. Don't listen. Sosar The camera is there. Single card. Take Dawson. Happy karo. How you are standing on Look at the camera. Yati Go. Look at the camera, you get no. Papa ko dekho to, same page. She's not going to eat so much. Then her diabetes will come up tomorrow. Yeah, go. Sweet go. Yeah, I will come inside. Go here. Sweet is here. Finish. Baba game. Yo, eat that cake. Scholar like that, ration de do like that. Scholar like that. Hey, Jenny game. Call Jenny. Jenny, yo. Water and sabla. क्या दिले? Inga. यो खाएंगे. Inga. काटने. Jenny, cake बंद करो ना. Jenny, sorry. No, It's okay. It's okay. Look at No. दाले. camera तो आज नहीं. चल आज तो आले ब्रेक ना लेके आऊंगे ने Okay, you come here. Come, Baba. ये माय ते लॉस्ट माय तो बारी गनी आओ तो मोटे में लॉस्ट है हां यार ये ना जो मागे होगी और उनको ये आ कैमरा रिमूव दे आप दैट मूवी कैमरा है रिमूव from there शेजारी तुझो तू शेजारी मोलो ओके क्लिक ना तुझ्या घरा सामकाराक मोजे घर Finish? घर बेट्याचे मोजे घर मातयेचे दोन घर मोदे आसा तो काम कर किजीर जाय तर तुझ्या मोज्या भितर तू म्हणटा दाखयता रोकडोच भुरग्यांक दाखयता वायट रस्तो दाखयता घराचेर मारतात फातर भाव जावन काजारी आशा भाव जाता शेजारी आंकवार नासतना किजीर नासतना माय भाव मोगान दिसारी Baba, you are not काजारजान बायलेक बारा आठ्ठोरी बायलांची दादागिरी बायलांचे आयकून भाव झगडोन दारान दीस रात मारामारी भावाक किंटा होय दुस्मान काय वाडयता कित्याक लागोन कोण सांगोन आशा भाव रक्ताचे मान एकामेकाचे जोंदी तोले आवय कितें बघोन कापसा वाटून बाटाची बाबांची गारान सुसेग एकून एकलो मरत तर दोगां येल्या भितर रडटात एकूच म्हणून रगत केन्ना दोशी जायना पावत
ते आमकां मेळना संवसारान येतात थोड्या वटेन रावतात संवसारान येतात वटेन रावतात येताना काळी काडना आसा तें दोरीके पावना परत पोत्ताना कांय कोन्ना काम बाबा आशेक लबडून सापडटा Where is भाशेक that Francis? आशेक लबडून भाव Where I make पावना it crazy. आशेक लबडूची भाव कोण विसरशी मुन्नी No, on this table. एक एक मैं सुविधा दी बाकी तो ना हां सुविधा बाहर का खातर हो गया रोसना संसाराची ग्रेस काय दोन दिवसाची दोन्ही ग्रेस काय भाव English. Monday. I don't want to do well. That Monday only I was telling you. Kuttore gawan. Now mungene. Mado goinzo coro, ai conquistlo coro, urbata coro, asla ruscuro. Mado goinzo coro, na conquistlo coro, urbata coro, asla ruscuro, subira. Bindama, sana ore kodum kukurung lamba, subira. Bindama, sana ore kodum kukurung lamba. मैं नहीं आता है रातच्या रानात आमच्या रोट्टात कॉले दिसाचे गावात पिवणी घालतात चोले रातच्या रानात आमच्या रोट्टात कॉले दिसाचे गावात पिवणी घालतात चोले फेस्ता दीस फेरियान दीस हॅपी फिश मुचेडो चेडवाक दिता किस फेस्ता दीस फेरियान दीस हॅपी फिश मुचेडो चेडवाक दिता किस काय बरलो कमलो मोजे माय म्हाका दिलो काय बरलो कमलो मोजे माय म्हाका दिलो कोण रे मेल्यान ताजो दोंग मोडिलो रिकोंब्या बा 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 रिकोंब्या शो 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 रिकोंब्या बा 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 रिकोंब्या शो रिकोंब्या बा रिकोंब्या शो आमने दुनी नाच बाबा आमने दुनी नाच बाबा ओमाडो शिवारे ओमाडो शिवा शिवा आमने दुनी नाच बाबा आमने दुनी नाच बाबा ओमाडो शिवा रे ओमाडो शिवा शिवा इया इया ओ इया इया ओ इया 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 सन्नलियालो रामोजा मामा हांव सांगा तुका ओ म्हाजो रिच्या पिल्या लागीं खेळ मारी नाका रामोजा मामा हांव सांगा तुका त्या म्हाजो रिच्या पिल्या लागीं खेळ मारू नाका मामा आयलो काडकुशी आलो आणि माझो रिच्या पिल्यान तेका एका घासाक आयलो काय म्हणटाय दुपारी समोर नाम धाडो ते WhatsApp-आर रिच्या न्हू ये इतली जाणां ते प्रियांका जाणा प्रियांका I said no. ते रांतवार मुरेचेंदे विचारायचा मामा हाँ इधर ना तो क्या है तो बहुत है ना ना मैं बिस्कुट था आप क्या था बहुत रांतवार मुरेचेंदे You done. दुकान नहीं लगा